रिजल्ट भी आ चुका है। घर कौन सा? ढालडी उप्पर कनेतर, कनेतर। दर्जा कनेतर? ना यार, एह् कनेतर उप्पर, उच्चा चोट पंज, चोट पंज कनेतर। चोट पंज कनेतर। तसील। तूने शिवा को उठा लिया कंधों पर। फिरिया घराट भाई, फिरिया। इक बारी होर। इक बारी होर। तो जय शंकर दोस्तों, जय श्री राम। केह् हाल चाल? उम्मीद करदे आं कि सारे ठीक ठाक मस्त मलंग होन। ते भाई, तुसें गी सनाया हा कल असें कि अज्ज छिंज ऐ उच्चा पिंड। ते साढ़े इक भैया न, रमन भैया होर, ओह् आए अज्ज उधमपुरे दा, ते ओह् आवा दे रस्ते बिच। ते ओह् आखा दे कि में बी जाना, मिगी बलगी आओ। महां चलो, ओह् आंदे बी चलने आं दमैं। ते चलने आं अस उच्चा पिंड दंगल दिक्खने आस्तै, ठीक ऐ? तुस लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करी ओड़ेओ। जय माता दी। जय माता दी। तुसें पैह्लें पानी ठीक हो ना? ठीक ऐ। अग्गें सपोर्ट आ, चलो। तो भाई, दंगल दे बिच अस आए दे आं ते तुसें गी मिलाने आं पैह्लें अस इक चाचू कन्नै। चाचू जी, केह् हाल ऐ थुआढ़ा? ऐसे तुसें ख्याल ऐ कुछ? महाराज, असें बहुत बढ़िया ख्याल हा थुआढ़ा। असें मतलब थुआढ़ियां इन्नियां व्यू दिक्खे, थुआढ़े इन्नियां वीडियो दिक्खियां। नेईं, ओह् है नी, जेह्ड़े गप्प लाई ही। गप्प लाई ही, ओही बंदे आं। ठीक, तो भाई चलना ख'ल्ले, तुस दस्सना मेले बिच केह् किश होआ दा। मेला तो सारा शुरू हो गया, मेला स्कूल दा भाई, एह् स्कूल दी ग्राउंड ऐ एह्। लच्छे, लच्छे, लच्छे। हाय, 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 हाय। हाय, हाय। चलना ख'ल्ले दिक्खो हां। जी। इत्थै बैठे ज्हाज अमरीका दे। हां। एह् पिच्छे साढ़ा, एह् ज्हाज मारा अमरीका दे। पढ़ना कुत्थै तुसें पैह्लें? में पढ़ना गुड़ा कलां। कुत्थै, केह्ड़ा दे? गौरमेंट हायर सकैंडरी स्कूल गुड़ा कलां। मार्क्स, मार्क्स। टाइम दा अस पुज्जी गे इत्थै पूरा दंगल दे बिच 6 बजे। ते रश बड़ा पेदा अज्ज मारा, पैह्लें है नी? हां। भाई दिक्खो रश पेदा किन्ना। चलने आं अग्गें। रश बहुत। हून अस अंदर बड़ना दंगल दे बाहर। हां, ठीक ऐ जी। पढ़चै कुत्थै बाहर? पढ़ने कुसै बोलने इत्थै गै। इत्थै अंदर दंगल होआ दा जबरदस्त तरीके कन्नै। आइए भी आइए, अपना भ्राऽ अज्ज आई गेआ। चलो महाराज, आइए भी आइए अपना, आओ अंदर। भाई आए, अपना भ्राऽ भी आई दा। एह् दिक्खी लो सामनै। लक्ख भ्राऽ, लक्ख ले। ढाया, ढाया पूरा। और इसी बीच हमारे डोगरी ब्लॉगर सुखी जट, जो सुखी जट के लिए एक बार जोरदार तालियां भाई। हमारा सुखी जट भी आ चुका है। आ सुखी जी, भाई पत्थर क्या क्या कहने, माशाल्लाह, नजर तीर आपकी, जी चाहता है खींच लूं तस्वीर आपकी। ठीक, तुस सनाओ। केह् हाल ऐ साढ़े एंकर, काके एंकर, इ'नें कीता फोन कि आओ म्हाराज दंगल दिक्खने, केह् हाल ऐ म्हाराज, ठीक ओ? बधिया। दिक्खा जी। अजय दीनानगर, डीजे पटियाला, अजय दीनानगर तैयार है। ए, रख, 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 थोड़ा जेहा भैया। ए, आ गया। ओ, रख। चल, चल, मुंडिया। ए, रख। ओ, मेरी साथी, इक बारी होर। इक बारी होर। केह् हाल ऐ? एह् पिच्छे बैठे दे बंदे, कमेटी दे बंदे सारे दिक्खी लैओ। ए वाह, वाह जी वाह। बहुत अच्छा। रख, रख, रख। रख, रख, पापलेस। शाबाश, शाबाश, फिर गया, फिर गया, फिर गया, फिर गया, फिर गया। हल्ला निं है कोल दा पर। बहुत अच्छा। टैंट दे थल्लै सारे बैठे दे बंदे कमेटी दे, ठीक ऐ। केह् हाल ऐ महाराज? ये हमारी कमेटी से ठीक हो? जय माता दी। कभी आप अपने रामपुर जाते हो, मेरा नाम है नरेंद्र हेडमास्टर। मेरी ड्यूटी है अपने डोडा में, बुलंदपुर हाई स्कूल, बुलंदपुर। हाँ, जितना मैंने काम बुलंदपुर में कराया ना, कोई पता नहीं कितना। आप बुलंदपुर आएंगे, फिर बताऊंगा आपको कितना क्या है। ये मेरा इलाका ही है, मेरा घर ही ऊंचा है। अभी मैं थर्ड पर रहता हूँ। आज कल मैं चले जाऊंगा अपनी ड्यूटी के लिए। हाँ, डोडा। बुलंदपुर हाई स्कूल, डोडा बुलंदपुर। हैं? लेकिन आपकी सुनता है ना, मैं सोचता चलो आज आया, आपसे बात कर लूँ। सारे मारो, सारे, सारे। भाई, अखाड़ा खाली हो गया। मुराद अली कठुआ, अनिल हरियाणा। क्या हाल है महाराज? बहुत बढ़िया है। ठीक हो? आवा दा मजा? मजा आवा दा? अनिल हरियाणा, मुराद। तो भाई दिक्खी लो, क्राउड ठीक इत्थै आ दा फिलहाल। ज्यादातर बंदे उप्पर बैठे दे। हां जी, क्या हाल है भाजा? खरे हो? जाओ कटरे, जाओ कटरे, इत्थै की ऐ? कटरा कम्म करो किश। कटरा हड़ताल ऐ। हड़ताल ऐ। ठीक हो? सुप्रिया जी, जय श्री राम। जय श्री राम। होर केह् हाल ऐ? कनेही छिंज होआ दी ऐ? छिंज शैल होआ दी, पर थोह्ड़ा जोर लाएओ तुस तां। एह् मेरा छोटा भ्राऽ। अच्छा। मोहन सिंह। मोहन सिंह जी। जय श्री राम, जय श्री राम। ढालडी कनेतर। घर कौन बोले? ढालडी उप्पर कनेतर, कनेतर। दर्जा कनेतर? ना यार, एह् कनेतर उप्पर, उच्चा चोट पंज, चोट पंज कनेतर। चोट पंज कनेतर। तसील मजाता, डिस्ट्रिक्ट उधमपुर। अच्छा। होर सना, ठीक ठाक, बधिया? बधिया महाराज। बधिया, ठीक ठाक। कम्म काज ठीक चला? कम्म काज ठीक ऐ, एह् अच्छा जी, बड़ा नजारा औंदा जी। नजारा आवा दा। बड़े बड़े केह्ड़े बंदे भी संदीप, संदीप, संदीप होर बड़े। हां जी। छिंजा जो है, केह्ड़ा एह् संदीप होर बड़े साढ़े फैन, साढ़े दोस्त साढ़े। अच्छा, अच्छा। होर ठीक ठाक, बधिया? बधिया, बधिया, बधिया। ठीक ठाक। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। बिक्कू और शिवा। हाँ। दोनों भाई अखाड़े में। हाँ। जल्दी। शिवे, ओ शिवे, तेरे बट। तो भाई, ये आ गया बिक्कू। जबरदस्त कुश्ती। बिक्कू पहलवान वर्सेस शिवा पहलवान। शिवा दीनानगर दा, बिक्कू लोकल ऐ मिगी लगदा। रक्खो, रक्खो, एह् ख'ल्लै। शिवा ख'ल्लै, बिक्कू उप्पर। रक्ख मुड़ेआ, रक्ख। ए फिरे, फिरे, फिरे घराड़। शाबाश, शाबाश। फिरे घराड़। बहुत बढ़िया। निया, निया, निया। ओ निया, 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 निया। बिक्कू और शिवा। वाह जी वाह, रख। जंग ये ना पार ना हुआ। खिच, खिच, खिच। ओ फिर घराड़। क्या है फिर ये घराड़? मस्ती हून सनाओ, शिवा ने खिलाया बिक्कू। बहुत अच्छा। अरे बाग लानी, बगीचे लानी, बिच बिच लानी काया। आहा। होर भाएं जो मर्जी करेआ, भिड़ा बाहर नहीं आया। बस, बस। ए, फिरिया, फिरिया घराड़, फिरिया घराड़। फिरिया, सारी जंगल। शाबाश रे, शाबाश, चक लै। ओ, चक लै भाई। बिक्कू ने शिवा को उठा लिया कंधों पर। फिरिया घराड़ भाई, फिरिया। ओ, शिवा कदा भरा को फसी गया ना कन्नै में। ए, फसेआ, ए, फसेआ तगड़ा जुगाड़। ए, केह् कीता भाई शिवा? ए, केह् कीता बंदा भाई? ए, केह्ड़ा एंगल ऐ? ए, केह्ड़ा एंगल बनदा भाई, दिक्खो। ए, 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 भाई, ए, ज्हाज भाई, ए, ज्हाज तगड़ा। इत्थै किने कोने मना। ए! टा, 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 वाह! ओ ढाई लै उड़ दिक्खा। ओ बिक्के खच्च। बड़ा खतरनाक शिवा भरा ऐ, शिवा केह्ड़ा केह् खाइयै खाद्धा वा बंदा यार एह्। ओ शिवा दी बांह् ख'ल्ल आई दी। ओ शिवा दी बांह् ख'ल्ल आई दी यार। हाँ, शिवा ड्रामे करदा ऐ। लफड़, लफड़, लफड़। ए, लफड़ चला दा, लफड़। ए, लफड़, ओ, लफड़ ही मारना। कोई अड़के परानी जी बंदे दी भरा। रोड़ा अंकल, लत्त तेरी। ए, लत्त। ए, चक ले, चक ले, चक ले। ओ, चक ले, चक ले बंदे, रख। बचाऽ हो गया, बचाऽ हो गया। ए, जाए, फिर जाए, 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 जाए। फिर जा कोल्लू, फिर जा कोल्लू, भरा दोबारा भी। कोल्लू। ओ, फिर जा कोल्लू। ए, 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 हो गया। भाई, सारी पब्लिक ख'ल्लै आई दी, सारी पब्लिक। दंगल च खता पता कु'दा? बिक्कू दा, शिवा दा। ए बा, पैसा वसूल कुश्ती। बड़े पैसा वसूल कुश्ती ऐ। ओ, पैसा वसूल कुश्ती हो गई ते उच्चा पिंड दे विच बिक्कू पहलवान। हो गया, हो गया, हो गया, हो गया। शिवा ढै गया बाबे, शिवा ढै गया। ओ शिवा, तू की करदा भरा तेरे? जय श्री राम। जय श्री राम। मजा आया दिक्खने दा? कुत्थै दिक्खने मजा आया? एह् शिवा और बिक्कू और बिक्कू। हां, बिक्कू। ते बाकी जेह्ड़ी एह् कुश्ती होई, टापो टाप कुश्ती होई ऐ महाराज, जेह्ड़ी मजा आई गेआ, मजा आ गेआ, पैसा वसूल कुश्ती होई, पैसा वसूल। महाराज, जय श्री राम। जय श्री राम। क्या हाल है थुआढ़ा? ठीक है जनाब। कुश्ती दिक्खने मजा आया तुसें? बड़ा मजा, बड़ा, बड़ा मजा। आंदा मजा, है नी? बहुत मजा सर। आया मजा किश? हैं? आया मजा? आओ। ताजा ताजा गर्मा गर्म पकौड़े। भ्रा, किन्ने पकौड़े बनाए अज्ज? त्रै चार टापे। किन्ने क होंदे होग? 50 किलो? ज्यादा होने। भाई, केह् हाल सारो? जै माता दी। ठीक ठाक भैया। दिक्खी मजा आई गेआ पूरा। पैसा वसूल, पैसा वसूल इंज। Thank U. महाराज, किन्ने लग्गे थुआढ़े पकौड़े महाराज, चाचू? खरे जनाब, तुस सनाओ। होर ठीक ओ बाकी? केह् हाल ऐ? होर कटरा पे तुसें पेआ? किन्ना हाल ऐ माल पिच्छें पेदा होर? बस 10-20 किलो होर कड्ढना। 10-20 किलो प्याज कड्ढना, प्याज होर। ते किन्ना बनना ओह्दा पकौड़ा? बनेआ भी 40 किलो। 50 रक्खी लैओ। तेल बी ऐ बिच्चा, बेसन बी ऐ। डबल कम्म होई जंदा भी। हां, 80 तक हो गया। 80? क्वांटल रक्खी लैओ। ओह् कीते की ऐ? होर भैया, ठीक ओ? महाराज, ज्हाज अमरीका दा दोबारा भी स्टार्ट होई गेआ इत्थै। पता तुसें? इत्थै कित्थै होंदा महाराज? केह् हाल ऐ महाराज? बस ठीक ठाक। ठीक ठाक। सुखी भाजी, केह् हाल चाल ऐ? जय श्री राम। जय श्री राम। जय श्री राम। किस दे? गिफ्ट दे दे। हां, गिफ्ट ऐ। जय श्री राम। जय श्री राम। जय श्री राम। पैसे कौन देओ दा? अपने भैया ने करना है। ओ, नहीं, नहीं, कोई गल्ल नहीं। लियो, लियो, लियो। ओ, ठीक है यार। पकड़ो, पकड़ो, पकड़ो। कमाल दी गल्ल ऐ, इक चम्मच लेई लै फिर। नहीं, नहीं, अगला, अगला खाइए महाराज, गल्ल है भी। Thank U Maharaj. Thank U, thank U, जय श्री राम। जय श्री राम। जय श्री राम। जय श्री राम। तो भाई, दंगल होआ टाप दा उच्चा पिंड। ते अस थोह्ड़े लेट पुज्जे हे, पर कोई चक्कर निं, तां बी असें कीता माड़ा मुट्टा कैप्चर अपना। ते लास्ट जेह्ड़ा घोल होआ, घोल बड़ा कु'दा? घैंट घोल होआ, शिवा बिक्कू दा। शिवा दा बिक्कू दा घोल, बड़ा तगड़ा घोल होआ। ते उत्थै लै बड्डी माली होनी ही, पर असें जाना पेआ बापस अपने घरै, क्योंकि असें जाना कुतै कम्म। ते तुसें गी कल मिलदे आं इक ब्लाग लेइयै होर इक नमीं जगह दा। बड़े दिन होए असें कुतै बाह्र गेदे, आउट ऑफ स्टेट गेदे। कल ते कल चलने आं। आउट ऑफ स्टेट जाने? हां, कल अस जाने आं आउट ऑफ स्टेट। कल तुसें दसगे माड़ा मुट्टा कोई नमीं चीज अपने ब्लाग बिच। तुसें एह् ब्लाग चंगा लग्गा होऐ ते इस ब्लाग गी तुसें लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करी ओड़ना। बाकी चलने आं अस घरै। जय श्री राम। ओके, ओके, जय श्री राम जी।